अरे आई गई बुढ़ऊ की धन्य भागी आई गई बुढ़ऊ अरे देख लीला राम हर साई है धन्य भागी आई गई बुढ़ऊ बहुत अच्छे भोजन करते शिवजी बिगाड़ा मिला के बात है कटवारू पहलवान को लड़का भूतड़ल भोजन करते शिवजी बिगाड़ा मिला के बात है आ झंखे पर से वाला थाली सब परात है धन्य भागी आई गई बुढ़ऊ राम गईल सती पास धाई है धन्य भागी आई गई बुढ़ऊ भगवान राम शिवदानी के थाली में भोजन परोस दिलन शिवदानी भोजन करत हुवन भगवान राम भोजन करावत हुवन इतना भोजन कैलन हो भैया अयोध्या को मैं भोजन खत्म हो गई भगवान राम परेशान हुवन देखल चाहत हुवन कि आखिर के हो तीसरा नेत्र का ध्यान लगवलन और जब तीसरा नेत्र से ध्यान लगा करके देख रहल हुवन शिवदानी भोलेदानी के देखलन हम मने मने सोच रहल हुन कि यही तो बढ़िया कहनी रहुआ लेकिन हाई 80-85 वर्ष को बुढ़ावा का रूप बना के बैठल बानी मैं अयोध्या का सगरी भोजन कह गईली हाथ जोड़ के भगवान राम खड़ा भइलन कहलन कि प्रभु क्षमा करी परीक्षा मत ली परीक्षा का भरी ना बा ई बाबू की आत्मा के शांति बदे भंडारा कैली रहुआ सगरी भोजन कह गईली शिवदानी हंसे लगलन कहलन कि जौले हमार भोट पेट ना भरी तौले अयोध्या नगरी से हम जाए वाला ना है भगवान राम बड़ा हैरान हवन आखिर इनकर पेट भरी कैसे भाग करके गईलन भगवान वही माई पार्वती की आगे हाथ जोड़ के खड़ा भइलन और माई पार्वती से सारी बात कहत हुवन बिरहा कई तीसरी गीत बा कहल गई कैसे कोनो दिल चले दिल आशिक अपने मासुका से कहले रहल ओ घरी रामदेव गुरु जी गावे अपने जवानी में कैसे अरे गोरिया ए रनिया ए सुगिया मुश्किल बदीना तेरी गली में डेरा होला गैला हाथ जोड़ के माई पार्वती से कह तरन कि चलो चल के अयोध्या में अपने शिवदानी भोलेदानी के मना लो आगे आगे भगवान राम चलल हुन और पीछे पीछे माई पार्वती चलल ही शिवदानी भोलेदानी के मनावे बदे अयोध्या में अली है कैसे अरे चली के माता चली के माता भवानी पानी राखिलो
ए भैया हाथ जोड़ के भगवान राम माई पार्वती के विनती कैलन ह। अली अयोध्या में माई पार्वती अपने हाथ से भोजन बना के तैयार कैली। शिवदानी भोलेदानी माई पार्वती को बनावल जब भोजन पौलन ह उठा के कवर मुंह में डलन। शिवदानी का जवन पगुरी 80 की स्पीड में होत रहल। गच्छ के 20 पर आ गई। कहला का मतलब कि जे हाली हाली खात बा उ अब धीरे धीरे खाए लागल। भगवान राम पूछत हुवन कि काहे प्रभु नमक ढेर हो गई कि मरचा कम हो गई। शिवदानी हाथ जोड़लन कहलन कि छल कैला ह, हमारी संगे धोखा कैला ह, ठीक नहीं खा कैले। ढेकार मार के खड़ा हो गईलन आ लगलन अयोध्या में डमरू बजावे। वही भंडारा घर की ओर गईलन। माई पार्वती के जब देखलन शिवदानी भोलेदानी सवाल कैलन कैसे अइलू। माई पार्वती हंस के जवाब दिहली ए प्रभु जैसे रहुआ अयोध्या में आई बानी वैसे ही हमहू आइल बानी। शिवदानी कहे कि हमके खाए का न्योता रहल, माई पार्वती कहे कि हमके बनावे का न्योता रहल। अंतर बा कि हम बनावे आइल बानी या तू खाए आइल बड़। शिवदानी भोलेदानी खुश भइलन। छल तो भइबे कइल लेकिन चलो भैला माई पार्वती का तलाई और शिवदानी लेके जाइल चाहत हवन। भगवान राम हाथ जोड़ के बिरहा के आखिरी भाव में कहत हवन का कंधारी दादा गावे मिली सब कुछ मिली लेकिन कुछ स्वाद ना मिली। जवन स्वाद ओ घरी रहल मुरई होखे नेनुआ होखे अब खाली सुई दवाई वाला मिली। सुई दवाई चाहे आम के चटनी होखे ए घरी जितना कुल बा बनत जरूर है लेकिन स्वाद ना हो। गवाओ घरी पंधारी दादा गावे कैसे अरे अब ना मिली ओ भैया अब ना मिली ए पंचो अब ना मिली। अरे नेनुआ का तारा तारी अब ना मिली। इनके बिना खोरले रह ना जाते। भगवान शिवदानी लेके माई पार्वती के चलल हुआ। भगवान राम खड़ा हुआ हाथ जोड़ के विदा करत हुआ कैसे अरे माता महारानी अपने शिव के मनाए जा यही अवधि नगरिया तब भोजन बनाए जा। ए भैया माई पार्वती के आगे हाथ जोड़लन। भगवान राम कहो इतना लोगन के हम खियाई के कहा बाबू की आत्मा के शांति मिली कैसे। माई पार्वती हमसे कहा कि बस तुहार परीक्षा रहल है, परीक्षा में पास भइल मैं खाना भंडार घर में भरल है। भगवान राम गइला जाके देखत उन भंडारा घर एकदम भोजन से भरल है। हाथ जोड़ल कहला कि लेके इनके जल्दी जा। चढ़ावा बिना खुटावल बैल पहन के लेके जा। भगवान शिवदानी ताकत हुन भगवान राम से कहे कि कुछ मांग लो हम खुश बानी। कहलन कि बाबू की आत्मा के शांति बदई भोज रखले रहली। इतना लोगन के बोलौनी बाबू की आत्मा के बस शांति मिले और कुछ ना चाहिए। शिवदानी हंसत हुन तोहरे हाथे जब पिंडा अर्पित भइल 13 दिन के गौन के 13 पिंडा जब अर्पित कैला तोहरे बाबूजी की आत्मा के शांति मिल गई। आज भी वो रूल रीत के हम आप निभाई ले भैया केहू के घरे 13 ही होला। 13 दिन पिंडा दियाला 13वें दिन भोज कैल जाला लोगन के खियावल जाला। सुपन भगत यानी कहल जाला कि ई लोग राजा हो। जब ये लोग जइहन जब ये लोग पैहन
ऊपर से 4 गो पहनाए वाली सुई ली हो। आज जब कोई भी हम लोगन की जग पूरा हो तब बुझ लो कि जग पूरा हो। ये लोग 5 बार कोई हम की जग पूरा हो काशी में घंटा बजे टान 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 अगले जन्मों में वेरालाई। तब जान जइहा लोगन कि घंटा बज गइल माई बाबू तोड़ गइलन। ये सादर पुरस्कार छागुर पहलवान तेजन पूर्णा सती भोजन बनवली आरती पहुए खाई शिव मर्यादा बचवली। शिव कहे राम से मंगनी फरमाए जा अरे अवधि नगरिया तब भोजन वो बनाए जा। चलते चलते भगवान शिवदानी वरदान दिहल चाहत हुन भगवान राम हाथ जोड़ के एक ही बात कहत हुन ए प्रभु लोग कहेला कि भक्ति से मुक्ति मिलेला आपन भक्ति हमके दे दो कि तुहार भक्ति को के हमके मुक्ति मिल सके। ए भैया लोग कहेला कि जे आइल बा धरती पर मृतलोक में जेकर जन्म हो गई ए माया मोह संसार में जे आ गई 2 मिनट को भक्ति करे के चाही भगवान का ध्यान लगावे के चाही। काहे कि जे करे शरीर में आत्मा बा वो आत्मा रूपी दुल्हन जब शरीरिया के छोड़ दई परमात्मा रूपी दुल्हा सवाल करिहन हमारी बदे का कैला ओ घरी लोग रोवेला कि हम कुछो ना कैली खाली गरियौले बानी आज झूठ बोलल बानी शिकायत कैले बानी दूसरा कम मेड़ी खनले बानी। दूसरा का नाम लोग कहेला कि कर्म प्रधान विश्व करी राखा जो जस करनी तस फल चाखा जे जैसन करेला वैसन ओकर गवाला हो भैया। शमशान घाट सब मने बराबर शान मने घमंड घाट मने जहाँ जाके सबके जड़ के बुता के राखी हो जाए के बा वही का नाम पड़ल शमशान घाट। जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा। बिरहा का आखिरी भाव हो